प्रथम जनम में पतिव्रता नारी। पतिव्रता नारी। जाति की ब्राह्मणी। जय हो। जाति की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। इनका ब्राह्मण अत्याचारी। जाति की ब्राह्मणी, जाति की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। इनका ब्राह्मण अत्याचारी। ताली ल त बजाव। है नी? हाँ, वो कोचा कन तेल देखथे तेला कहा। सब ला ताली बजाना है। कई झन तो अइसे कर दे, भजा से नहीं, तोला का करना है, आए थन। हमला कइसे लागत, हमर जीव ह तेला हम जानबो। हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। अब ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? भोरहा मत, मैं अलकरहा आदमी हूँ, मैं तमाशा नहीं। सब ला भजन करना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सुंदर जात के प्रथम जनम में वो गिरगिट का रिहिसे, ब्राह्मणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रथम जनम में पतिव्रता नारी, जात की ब्राह्मणी। अब ब्राह्मण कइसने रिहिस, कथा भागवत नहीं जाने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ब्राह्मण घर जनम धरे अउ जनम धर के कथा भागवत नहीं बोले त फेर का मतलब वो ब्राह्मण घर जनम धरे से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो धर्म है। हाँ, ब्राह्मण घर जनम लेहे त वेद पुराण के ज्ञान होना है नी। अरे दुखी हे तेकर, हाँ, मन ला, हाँ, खुश कर देना, ई तो धर्म है का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ब्राह्मण हो वेद पुराण नहीं पढ़े, ब्राह्मणी पतिव्रता रहा। अब ये बाम्हन हा नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी रहा। रात दिन मंद मउहा पिए, अब ब्राह्मणी ल मंद मउहा पी कहा के गरु गाय सही मारे गा, मार में दरर गे गा। हाँ, बमनीन माता, बमनीन माता कहा, ब्राह्मण घर जनम धरे हो, कथा भागवत पढ़ते, वेद पुराण के ज्ञाता बनते, ते रात दिन मंद मउहा पी कहाथो, मोला मारथो, ए, हमको वेद पुराण में मत सुनाना कहा है। वो तो पिए कइसे कर दे। अब भदाभद गरु गाय सही मारे गा, अब मारे एको कनी टरे नहीं, तब परोसी मन आगे। रात दिन ते मार में कर मर जाबे। हाँ, बमनीन दाई। मइके चल देते वो, काबर एकर सन हवस या जरहा रात दिन मंद मउहा पीथे मारथे तोला। अइसे किहिस नी, ब्राह्मणीन कहे लग गे बहिनी, पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति देवता ल छोड़ के कइसे जांव मइके? अइसे किहिस नी, कहे लग गे, त मार के मारे त मर जाबे, पति बने रहितिस त सेवा करते देवता असन। कइसे? ये तो मंद मउहा पीथे राक्षस बरोबर हे, एकर कर काला रख, हम नी जान बहिनी, पति देवता हे, अउ ओला छोड़ के कइसे जांव किहिस नी। तब तो एक झन अउ रहते कथे, ए, एला काला समझाथस या? इही ल बताबे त हमला बता, हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देते हूँ। कई किसम के गोठियइया दुनिया में, हम मार खाए बर रबो निया, हमर असन होते नी। हाँ, मारतिस अउ सुततिस ते सील लोढ़ा ल पटक देते हूँ कहा। ब्राह्मणी कथे, "अई, कइसे गोठियाथस बहिनी? पति देवता हे, ते मार खा, हमन नी खान।" चलते चली, इही समझा लाबे त हमन ल उल्टा समझाथे। अइसे कही चलते चली, दुनिया में कई प्रकार के आदमी बोलइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन बाम्हन आए अउ मारे, मार में दरर गे, त दूसरा दिन एक झन अउ परोसिन आगे, कहे लग गे बमनीन दाई, ते मइके चल दे कथन, ते मइके नी जा, पति देवता हे कहिके कर मार खात हस, त एक काम कर, कइसे, जंगल में एक झन भटनीन डोकरी रथे, भटिया जात के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दवाई देथे, दवाई। हाँ, अउ वो दवाई ल पति ल खवाबे ना, त मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ही कथस बहिनी, कथे हव, भटिया जात के डोकरी रथे जंगल में, अउ उहाँ जाबे त दवाई खवाबे पति ला, त मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ही कथस बहिनी, कथे हव, कहाँ रथे वो? कथे जंगल में हे, भटिया जात के डोकरी। तब जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ। खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। द्वारका वृंदावन ला। द्वारका वृंदावन ला। द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर। जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। बम्हनीन माता अउ भटनीन डोकरी कर जाए लग गे। माता दाई कही देखिस नहीं बम्हनीन माता ला। भटनीन डोकरी कथे, "आव, आव माता दाई, आ, कइसे आत हस?" "का बतांव दाई, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे तन, अइसे, अइसे, अइसे। रात दिन मोर, हाँ, पति देवता मोला मारथे, मार में दरर के, ओमन ला लेगो दा। इमन ले, काकर लइका ए, इमन बड़ गोठियाथे। चुप नहीं रहा, गोबर चोटी नहीं तो तमाशा करथस। चुपे नहीं रहा, जा ओकर बैठबे तो दई कर। बड़ गोठियाथे। अउ लइका ल भगवान कथे, कोन जनी ए का भगवान? कइसे? चुपे नहीं रहा। बैठो, बैठ। वो बक्सा ल मत धर, उलंड जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, मतलब ब्रेक करबे त ठीक हे, नहीं तो अब गए। वो इहाँ आ जाही, मुड़ी में चघ जाही, भोरहा मत रहबे ते। लइका मन एक तो अपनाए झन, अउ अपनाए नहीं, फेर सोचे रथे। वो घसलहा होत देरी हे। कइसे? बैठ कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ सेट करत हो जी? हाँ, वो तो ओकरे सेती कहात हँव, हमला नहीं दिखत हे ना, टेंशन होत। मैं ओकरे सेती कहेंव, तुमन, हाँ, सेट करहू, अउ घुचहू ओकर ले कही। हाँ, काबर गड़बड़ होथे ना, श्रोता का, जब तक बोलइया के मुंह नहीं देखबे, कथा समझ नहीं आय जी। कइसे? ओकरे सेती तइसे आगे करके बइठन का, अउ सुने से मतलब हे त हमन एती मुंह करन सबो झन। कथा समझ नहीं आय, मैं बता देत। कइसे? हाँ, त बोलइया के मुंह जब तक नहीं देखबे, ओ सुनइया के समझ नहीं आय गा। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ले जल्दी सेट करो, बइठो बने। तुमन बड़े बड़े हो यार, आघू में बइठ दे हो। नान नान मन ला टेंशन हो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है। हाँ, कइसे? पाछू डहर के मन नी भजो वो। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, जतका जुवार ले आहे। वो लार बोहई तेला नहीं जाने वो हा। त काला कथा समझ, सब ला ताली बजाए, उसने मुंह मत फारो, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे कहे के लगे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन की संतन बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिनी और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिनी और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भटनीन डोकरी ल बताए लगे, रात दिन मोला मारथे मोर पति देवता दाई, है नी, रात दिन मोला मारथे, कइसे करांव? कथे, एक काम कर बेटी, मार में दरर गे तब आत हस या, ए ले, ए ले पाउडर ला लेग जा, अउ पति ल खवा देबे भात में मोके। हाँ, कोन ला खवाऊं दाई? कथे, पड़वा ला किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बम्हनीन कथे, "अई मोर पति ल पशु बना डारे।" बेटी, बम्हनीन के जात हे, तोला वेद पुराण के ज्ञान नहीं हे। भटिया जात हे ना, डोकरी ज्ञानी रहा। अरे मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन डेरा, बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना कृष्ण कहो। रे तूने कबहु ना कृष्ण कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे बेटी, वेद पुराण में लिखा है, मैथुन शयन अउ भय निद्रा सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। बाल बच्चा पैदा करना कइसे? वो तो पशु मन करत हे। हमन ले ज्यादा दूसरा जीव के लोग लइका हे। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाँ। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। जांवर जिया, हे नहीं, जुड़वा ए बहिनी, हम कइसे पोसत हन, तेला हम जानन। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन, अउ कुकुर के छे ठन। 6 महीना में कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी के वो सुकुरदुम हो जाता है। मुर्गी के 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कते कर राशन कार्ड बनतिस, सरकार थर्रा जतिस, बंद करो रे, चौर दे नी सकन के। इहाँ एक झन बेटा हे, तेकर तो राशन नी जुड़ सकत हे, 150-150 ल कइसे करथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन ले ज्यादा दूसरा जीव बाल बच्चा हे। मैथुन शयन अउ भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जे मनुष्य योनि धारण करके घलोक विवेकहीन हे, वो पशु बरोबर हे कहे लगे। बाम्हन घर जनम धर के वेद पुराण के ज्ञाता नी बनिस, दूसरा के जीवन ल सुधारे काम हे, हे नी, ब्रह्म के। अब ये ह वो रद्दा ला छोड़ के दूसरा के रद्दा म जात हे, त पशु बरोबर हे। त एक काम कर बेटी, हाँ, ए पाउडर ला खवा दे। हाँ, भैया जी के ओर से 100 रुपया द्रव्य दान, एक झन बबा अउ आ रिहिसे, हाँ, ओकरो ओर से 100 रुपया, बोहनी होत हे गा। धीरे धीरे ही अब 200 खाता खुले हे। तब जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। हो, जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। पाउडर ल खवा देबे, मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर सन तोर पति प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। सही कथस, हाँ, भटनीन दई कथे, हाँ बेटी, लेग जा। हाँ, बमनीन खुश हो गे, अइस अउ रांधिस गा, रखिया बरी मुनगा, चरचरात ले। आज दवई खवाना हे दई कहिके, हे नी? रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था, बिजौरी, पापड़ मापड़ सब, हे नी? आन दिन के भोजन अलग, आज के भोजन अलग, काबर मन प्रसन्न हे, अउ सबो म पाउडर ला डार दे हे ददा। कइसे? अब ये आधा रात के ही ददा मंद पी के, एकर तो आदत रहा। हाँ, दू ठन शीशी धरे हे, वो फूटे हे त रसा सन वो चुचुआत हे। कइसे? अउ गिरे हे त बंगाली चिरा गे हे, हे नी? धोती फट गे हे। अउ अइस अउ खटखटाए लगे दरवाजा, "ए, हे, मर गई क्या?" वो नखरा बतात हे। "मर गई क्या?" आई आगे दई कहि खोलिस कपाट ला। अउ खोलिस कपाट ला तहन, हाँ, कहे लग गे गा, "बाम्हन घर जनम धरे हो महाराज। अब वेद पुराण पढ़ते त रात दिन इसने पी खा के आथो, दुनिया का समझही।" बड़ा पड़ दे दिस गा, दू चार थपरा दे दिस बमनी ला। कइसे? अउ दू चार थपरा दिस अउ कहे लगे, "हमको वेद पुराण मत सुनाना है," अइसे कहा। अउ तीन चार थपरा दे हे बमनीन कथे, "हाँ, अभी भर मार ले, खाबे तहन थोरे मारबे," कहा। वो तो दवई लाने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भात ले आव, भोजन ले आव, किहिस तहन तो लानिस गा, तो सबो म पाउडर डारे हे ददा। सही म प्रसाद ल खइस नी, भोजन ला, त दवई असर कर दिस, मारे पीटे बर छोड़ दिस, अउ प्रेम के रद्दा ल जोड़ दिस, मीठ मीठ गोठियाइस नी, बमनीन कथे, "अई असर करत तइसे लागथे दई।" आन दिन तो अइसने नी गोठियाय। पति अउ पत्नी म प्रेम तो हो गे, लेकिन वो दवई खाए से बाम्हन के पेट में का हो गे? ओकर पेट में हो गे जी घाव। ओकर पेट में हो गे जी घाव। ओकर पेट में उमड़ गे पीरा। ओकर पेट में उमड़ गे पीरा। ओकर पेट में हो गे बीमारी। ओकर पेट में हो गे बीमारी। खटिया म पर गे बाम्हन देवता। खटिया म पर गे ब्राह्मण देवता। आवत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में हो गे बीमारी। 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 जुड़ गे, लेकिन का हो गे, बाम्हन के पेट में पीरा उमड़ गे ददा। अब पीरा उमड़िस नहीं, त अलथी कलथी दे ल लग गे। हाँ, भगवान के चरण कमल में कमलेश्वर प्रसाद साहू के ओर से, हाँ, बीमा सलाहकार, हाँ, भगवान एकर बीमा ल आगे चलाए, हे नी? हाँ, काम जे काम हे ते काम चलते रहय। हाँ, बीमा सलाहकार भैया के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ घर जात हस गा? वो लइका धरे हे तेला कथे। घर जात हस का कथे? अरे वो दूसरा ल देल जात हे गा। हाँ, पार्सल करत हे वो। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। श्री राधे गोविंद भजा मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। ये सबो ल अइसे टांगना हे, कई झन तो टांगबे नहीं करे, लइका धरे ते मन अउ। काबर अइसे टांगही तो कल लइका उलन जही बिचारी। ओकरो बर बताथन, आगू में बइठे तेला अइसे थोभत रह। वहू कही बने भका भक दे बहिनी दंदियात हे कहे। अरे कम से कम हाथ के तो उपयोग करो, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई कहूँ मन शुरू करत हे। हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। का नाम? सार्थक, ले आऊ अबे, हैं? हाँ। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सार्थक साहू सब परिवार के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। वो पाउडर ल खवा दिस, बाम्हन के पेट में उमड़ गे पीरा। अब पीरा उमड़िस नहीं, तब तो बमनीन ओकर पीरा ल नइ सहे सकिस गा। सती नारी ना, अई भले एकर मार में मैं मर जातेंव दाई, लेकिन एकर पीरा मोला नइ सकात हे, पेट पीरा मोर गंवा जाही हीरा। हत तोर रांड़ी डोकरी का दवाई दे दे। कइसे? दौड़े लग गे गा, हे नी? जाके कहे लग गे भटनीन दाई, का दवाई दे दाई? दवाई ल खाइस, प्रेम के रद्दा ल तो जोड़ दिस, लेकिन ओकर पेट में पीरा उमड़ गे। खटिया म पच गे, अइसे कि, हाँ, भटनीन डोकरी कथे, "आई खटिया म पच गे तब आत हस या?" ये दई, ये ददा कथे, तहन आ जाते दई। ए ले, ले पाउडर धर, ए पाउडर ल ले, एला खवाबे तहन बने हो जाही। सही म ओ दवाई लान के खवाइस हे। हाँ, ब्राह्मण के पेट पीरा मार गे, पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र जुड़ गे, सुंदर जीवन बिताइन। अब जनम धरे ते मरहीच का, अब मरिस ना, तब ब्राह्मणी खड़े होके कहा, धर्मराज, यमराज करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमराज कहे लगे चित्रगुप्त, ए चित्रगुप्त, कथे काय महाराज? ए ब्राह्मणी का पाप करे रे? कथे एके ठन पाप करे हे महाराज। कइसे? घर वाला से प्रेम चाहे बर पाउडर खवाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुप्त दान अर्पण करे हे, घर वाला से प्रेम चाहे बर ये पाउडर लान के खवाए हे। अकारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पाउडर खवाइस तेकर सेती घर वाला के पेट में पीरा उमड़ गे, पति ल दुख हो गे दवाई के सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पाउडर खवाइस तेमे प्रेम के रद्दा जुड़ गे, लेकिन पति ल पीरा हो गे। हाँ, दुख भोगे लागे महाराज ब्राह्मण देवता ला। अइसे किहिस नी, तब यमराज कथे, एक काम करो, ये कामनी नारी हे, काम के वशीभूत होके पाउडर ल खवाए हे, ते एक काम करो, खौलते तेल को पियाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एला गिरगिट योनि में डार दे, जीवन भर पानी च मत पिए। एला काम के प्यास हे ना, त जीवन भर पानी मत पिए, एला गिरगिट योनि में डार दे। हाँ, उही दिन ले ब्राह्मणी गिरगिट योनि में डाल दिन गा। पति ल दुख हो गे ना, पाउडर खवाइस तेकर सेती। तोर खान पान देत हस, तुमन ल बतात हंव माता मन ल, ते खान पान देत हस, अउ पति के तबियत खराब हो गे, अउ कहीं पीरा उमर गे नहीं, त सोच ले, ते करेला खवाए हे, तोला सजा भोगे लागे। कइसे? एकरे सेती पति जो चाहत हे ते खवा। हैं? सुशांत साहू अउ मोहित साहू कोर से। हाव, हाव, द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति जिनगी हे नारी बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तोर कारण ओला कारण पीरा होगे नहीं त समझ जा, अगले जनम में तोला पीरा भोगे लागही ददा। उही ल गिरगिट योनि में डार दिस, जीवन भर पानीच मत पिए जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया के चोंच में।